जय जोहार, मैं प्रगति अग्रवाल अउ आप मन देखत हो न्यूज़ प्लस 21। चलो एक नजर डालथन संझा के खबर मा। आज जारी होही सीबीएसई टर्म 1 के रिजल्ट, बोर्ड ह ट्विटर पर दीस हे जानकारी। लोकेशन शेयरिंग ला बंद करे के बाद घलो गूगल शेयर करत हे यूजर्स के लोकेशन, कंपनी ऊपर लगिस आरोप। गौहर खान अउ परिमेश वर्मा के सॉन्ग दिल का गहना हुइस रिलीज, दिखिस दुनों के खूबसूरत लव केमिस्ट्री। आरपीएन के इस्तीफा म कांग्रेस ह कहिस, हमर लड़ाई कायर नइ लड़ सके, एला लड़े बर साहस होना चाहिए। बीजिंग के जहरीली हवा म होही विंटर ओलंपिक, WHO के स्टैंडर्ड के मुकाबला अधिक खराब हे शहर के वायु। जम्मू कश्मीर के उधमपुर म बीएसएफ के नवा जवान ला दे जात हे कठोर प्रशिक्षण, एडवांस कॉम्बैट के भी ट्रेनिंग। एफसीआरए रजिस्ट्रेशन ल लेके 5789 एनजीओज ल झटका, सुप्रीम कोर्ट के अंतरिम आदेश पारित करे ले इंकार। अनुष्का शर्मा के प्रोडक्शन कंपनी ह अमेजॉन अउ नेटफ्लिक्स के संग करिस बड़ी डील। मुख्यमंत्री ह दीस इंद्रावती नदी म पुल के सौगात, पूर्व सरपंच पोसोराम के नाम ले होही पुल। छत्तीसगढ़ म मुठभेड़ म फेर सवाल, मारे गइस ग्रामीण के भाई ह कहिस, ओ नक्सली नइ बल्कि नक्सल पीड़ित रहिस। पुलिस बोलिस नक्सली ही रहिस। अइसने ही तमाम जानकारी बर हमर चैनल ला लाइक अउ सब्सक्राइब करना झन भूलू अउ नोटिफिकेशन बर बेल आइकन घलो दबाहू। आप मन देखत हो न्यूज़ प्लस 21, आपके हक के बात।